छिनार को तो सो के लइका ना होई देख ला तार माई के पूरा 10 गो गांव घुमा के आगे हमरे लइका ह हमरे का हो खाए के दे तो सो छिनार के दांत नहीं खे हिसन तोर दांतवा रे रारी कितना सुगर बारो हो ए ये क्या लइका ह हमारो तार ह हां कहे में तार लाजो शरम नहीं खेला तार तोर माई के लाग रे तोर माई के ह नहीं तवा के ह बोल ना हमारा तो अमान ह तार लइका एकदम जानती नहीं काहे के जानता देखे बीवारे हमरा के बिया के पाले नहीं हमरा ना होई हो पेट ना फूल रही पैसा फेंको बा हम ले ले तो हमार ना भइल तोर भइल केकरा घर ले जाओ तलो अपना घर से तू बहुत बजा साफ खत्म न बन एगो दांत कब जानी रे हां एगो दांत कब जामी ई केकर लइका ह तोर माई के बोल ना लार दम ना के फूट जाई और ना किया फुर हम घर के ने बा हम घर जाम बमला के दे खिलाए के दूध पिए तो नहीं खपिया बा का दूसरे के लइका खिलावे का मौसर होई तोरे माई के लगा तोर माई मोत रही तो जे जाम लइका खिलाए बिवावे हमर माई के नाम मत ल तोर माई का नाम हरे ले ले का नाम ले बनी का ले बना तो नाम के नाम जानते बानी सब खत्म न रहू तई तरह गली गली घुमत तू तोर माई के गली गली घूमते तू घूमता ए ए ए ये तोर माई अरे गली गली घूमेला हो मन के बाबा बाबा मिले नहीं देखला मेरा रू एगो लइका लेके जात रहले रसिया पातरे पातरे हमारे सामने आके सामने ऐसा कांड कइले का बात बा हमर लइका हो कर रही बूढ़ा वाला लतिया के बेटा साइकिल से लेके डॉक्टरी में बीच रास्ता में लइका हो गए एगो मेरा नु लेके भागल बिया अबे खून पानी लागल देखला हां हां देखनी है देखनी है कहां देखल ह ओ मेहरारू नहीं ही हो हां एकदम बम ही हो बम बम पत्थर की मेरा रू बम हां जे ओकरा से टकराला न तो फाट लइका जाला। के सामने के फाट गइल होई अब फाट गोल होई के ब्ले बुले है सही धइल अपन घर रे ओय हो मन झगड़ा हियो हां रबिया के मेहरारू ही हो ये गांव बा ये जन ठीक ना ऊ छिनारी के लइका के कुछ हो जाए हम खुद नहीं की देखल ऊ छिनारी के कबार के उखाड़ सवार के ना डेराइया के जइहा जात डरा ना के उनका डराई नहीं आय हमर पतो के आई का लेके भागल दादी मो घर छोड़ ना पाता रहत ये बेरा भेटा गइली ऊ मार मारम न कि उहे जनी ह उनकर देह जानी छिनार हो गेल बिया हमर मेहरारूए कर दादी मो ए राजा जी अरे चढ़ जी जवानी का चार डलब अपन जवानी का बेकार करब करे लइका कहां से रे हम पकड़े आइल मैं पाके कहां जात रो कवारी बुम के ताला देके तोहरे के खोजे जात रहनिया भेटा ग रह तू तू रोज ये बते को रोज खोज ही जाते फुसलाओ तो रोज भगल जब आइए जा रोज भगल ही रहबू त का करब हम आइए ना जानी ई लइका कहां से उठे लिया पकड़े आइल है कितना जुग जमाना खराब हो गेल बा कि छिनरी कुंवारे में का करम करत रही तोरे में कुआर में कोस तोरा कहतनी अब बताओ के लइका फेकल बड़ी से त कैसन टिकल आ बिहल होई त फेकित लइका हां मुंह गोलियो बियाही में ओ जे हम मार के बियाह देल हई ओकरा के तू तोरी दादी मो ई कह कि आजे कालू मेहरारू भइल हो या तू झगड़ा कइले बड़ी ओकरा से आ मारा पीटी आ जैसन मरले हो के बेचारी के दर्द कबरल होई आ लइका हो गेल बा केकरा घर के रे अपना घर के मैं गांव जवार त तोहार अपने रहेला कवना के मेहरारू रहलिया अपन मेरा घर के ले हो बमल चलो घर में चला हम खाना बना घर में जो लइका दे खाना बना दे बड़ा दे आगो माई रबिया की रबिया बा कोई घर में कोई रबिया बा अरे अरे भइल का बात रबिया बा कि नहीं खेई अरे रबिया से बात हो तेरा नु घर बिया तो गलो अरे रुको का घर बा हम चिनत ना जानत बानी यहाँ के दनादन हम न खिचिन बाकी तोर मेहरारू लइका लेके भागल बे हमार लइका तुरंते में विवाह के रोड पर बेहोश तुरंते में फरार हमार पतो के दर्द में रहली हॉस्पिटल लेके सुनी जात बाबा, रही चुप सुनी, तो गलो साइकिल बाबा। ले तरला पर नाम कमाता रहो नाम चाची कमाता रहो चाची चाची सुना तो हम लोग झगड़ा अपना घर जाके कर ले जा देखो हमार मेहरारू तनी दिमाग के आउट हिया समझ त गेलू लइका लेके भागल बे बस हमार लइका त आउट हिए के बाउट हिए हम पूछ आइल बिया घर ही आइल बिया लइका ले बिया लइका ले ले बिया अभी तो ओकर लार पोटा कुछ नहीं के पोछाई
हम ये सोचा तनी हम तो जानते नहीं कोनो कुंवार फेकले बड़ी सब बिया के भाई लइका दाओ दादा रुका चाची हम लिया के आवत नहीं तार लड़का के कुछ ना होई हम तुरंत लिया के आवत नहीं चल चल हम चल दादी वो केहू के लड़का लेके चल लड़का दे रोवात या बच्चा ना अरे उनका आवा कैसे मुहाना तो तेरे सही कर छिनारी दे के गीजन भइल बा ओही में निहरा के आवा अबे त इनका के मुड़िया कुचत रहनी है ना लोरा पर कैसे छिना लोवा बोलतिया कुछ नहीं के तार लड़का के भाई कुछ नहीं के बोल चाची देखा बको अब तुमका दांत ना काट अब आज केचुआ धइले बा खींचत रहनी है वो पेटा बक खून ना रे ओय हो दादा उनार ह नारे नहीं खी देखले पानी भरे वाला उतना कुल बा हम गांव में नहीं खी उ देखले इनार कहाला इनार कहाला ए धोरी ए ओए तोर फतला के धरम तो अरे खता ना ससुर खट खट तारा भाई के खड़ के दिमाग खराब कर बाड़ू जो कर घर जो हम घर ना जो आए ना अरे बहिल भाई जरा भीतर सिंगिल फसल है तोहरा के बहिलवा कर देवेले वो अबे सुनलू कहां दुइये दिन में कान में खून फेंक के मर जाए के पड़ी का लुलवाई रहा संगे सुतला बिना मेहार के कि पागल से बियाह ना हो बियाह के 2 साल बाद पगल आइल बिया हां दूसरा घर के करा बात होता चल घर में चल रुके राख ली हरकाई बात होता रखाबू ए भेरी हो देख के हम खुश हो गए नी कि बेचारा कैसे संभाला था चलो तो यार टेंशन मत ले डहरी में जाइए कहां घर आई हमार माई के है हमारे वो छोड़ करे अपन सामान छीन हटलू हमार लइका के लेके भगलू त ना चलू ह तारा के लंदोगा किने गए रहे एक फेकुआ पर हुआ जेकरा से नइखे छूटत दूसरा के लोगे लइका लेके चल देता अपन मेहरारू के कंट्रोल करिए जहां भेटाई सकेत गलिया में तो गोड़ा तोड़ जा बाबा जा आवा सते गोलिया में आवा केकरा घर के आ रही तार मार के भिना सवा फुरिहा से कहियो तू कौन अब दिन रात खाती बाला पार्टी बनने करी ह जहां फुरिहा से तहां रहब तब न कहां के तो माई फिर जेब कहां जेब रे धक कुड़िया दे रह तो सोनी मार धके ठीके बना देल बता के छोटी को लेका